तो जय जोहार संगवारी हो, मैं आनंद आप मन ला लेके आ गया फिर एक बार मोर नानचुक ब्लॉग में। संगवारी हो, आज मैं करने वाला हूँ एक न्यू माइक के ओपनिंग। तो संगवारी हो, आप मन ला बता देता हूँ, मैं वायरलेस माइक मंगाए रहे हूँ अभी मैं मीशो ऐप ले, और आप मन ला दिखाऊँ माइक के क्वालिटी कैसे। संगवारी हो, आप मन देख सकते हो कुछ इस प्रकार के माइक आप मन ला देखे बर मिल जाए, खड्डा में लोगो बने मिल जाए। देख सकते हो संगवारी हो, कुछ इस प्रकार के माइक के खड्डा में पैक होके आ रहिथे। एमा हेवय चार्जिंग केबल, छोटा सा एमा चार्जिंग केबल दे हवय, जरूर देख लेथन संगवारी हो। छोटा सा एमा चार्जिंग केबल दे हवय, आप मन देख सकथो। तो एला साइड में पहले रखथन हमन। अब ये हरे माइक के रिसीवर, आप मन देख सकथो, ये हरे माइक के रिसीवर। तो छोटे का से माइक के रिसीवर है। अब एला साइड में रख के हमन निकालथन। अब एमा दे हे दो ठो माइक, आप मन देख सकथो, एमा दे हे डबल माइक। ये भी एक कनेक्टर है संगवारी हो, ये हर आईफोन में लगे वाले कनेक्टर है, आप मन देख सकथो। अतका कुछ सामान आथे, अतना पूरा सामान हा आ हेवय, आप मन देख सकथो। एमा एक ठक मैनुअल कार्ड दे संगवारी हो, आप मन देख सकथो मैनुअल कार्ड ला। तो संगवारी हो, मैं अभी दूर ले जाके चेक करत हूँ कतेक दूर तक आवाज पकड़थे। तो संगवारी हो, आप मन देख सकथो, मैं आगे हूँ, करीबन 20 फीट आगे हूँ मैं। संगवारी हो, आप मन देख सकथो, बहुत दूर आगे हूँ। संगवारी हो, पैसा के हिसाब से माइक के क्वालिटी बहुत तगड़ा हवय। वो आप मन देख सकथो, मैं करीबन 40 फीट आगे हवं, फिर भी संगवारी हो, माइक के क्वालिटी बने, आवाज में बड़ा मस्त हवय। त संगवारी हो, अउ हमन जाके देखथन कै फीट तक अउ जाथे। पैसा के हिसाब से, 400 के हिसाब से, 450 के हिसाब से बहुत अच्छा क्वालिटी माइक के। चला, आप मन ला हमन वीडियो में तीर में पास में जाके देखथन कैसे हे। त संगवारी हो, माइक के क्वालिटी ला आप मन तो देख ले, क्वालिटी ह पैसा के हिसाब से बहुत अच्छा हवय। संगवारी हो, आप मन देख सकते हो माइक के क्वालिटी ला। Hello, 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 hello. तो संगवारी हो, पैसा के हिसाब से क्वालिटी तो बड़ा मस्त हवय। तो हमन हा माइक के टेस्टिंग कर रहे हैं, वो आप मन ला भी बता देता हूँ संगवारी हो, मैं बोलत हूँ अभी तेन यही माइक में बोले हूँ, तेन पूरा आवाज है। और माइक के बाहर भी बोल, संगवारी हो, माइक के बाहर भी बोलत हूँ, संगवारी हो, माइक कैसे लगिस आप मन ला कमेंट बॉक्स में जरूर बताहा। तो आप मन ह कमेंट में जरूर बताहा। संगवारी हो, 450 के हिसाब से माइक के क्वालिटी बहुत बेस्ट लगिस मोला। तो आप मन ला कैसे लगिस हे कमेंट बॉक्स में जरूर बताहा। अब मैं बोलत हूँ बिना माइक के संगवारी हो, आप मन देख सकते हो माइक और बिना माइक में कतका अंतर हेवय, कतका फर्क हेवय, तेला आप मन देख सकते हो। यदि आप मन ये माइक ला लेना चाहत हो तो बिंदास ले सकते हो काम चलाए बर। तो संगवारी हो, आप मन देख सकते हो माइक के क्वालिटी ला।